ओला करथे, ओकर बाद पानी, ओकर बाद मसाला में डालथे, ओकर बाद एमा लगाथे। का में? दीवार मन में घर बनाए बर। का ते मिस्त्री बनबे ते इंजीनियर बनबे? हैं? मैं पास लेके, मतलब, मैं काम करे वाली बनहूँ। और सूजी वाला बनहूँ। सूजी। नमकीन, मतलब, सूजी वाली बनहूँ। दवाई दूँगी। बाय बाय। स्कूल चले हम। ओला करथे, ओकर बाद पानी, ओकर बाद मसाला में डालथे, ओकर बाद एमा लगाथे। का में? दीवार मन में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत हे मोर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ संगवारी हो। तो आज सबो काम बुता ला निपटाए के बाद में मैं बनात रही हूँ खाना। तो खाना में बनात रही संगवारी हो कढ़ी के सब्जी, काबर कि वही सेमी, गोभी, नवरगुल यही खा खा के ना एकदम बोर लग रहिस हे। तो मैं हा आज मही आए रहिस हे तो ओकरे कढ़ी बनात रही हूँ संगवारी हो। कोन कोन ला कढ़ी के सब्जी पसंद हे बताओ कमेंट में, मोला तो बहुत ज़्यादा पसंद हे। और ये देखो मैं हा वो झारा से निकालथे ना वैसे वाला बना रही हूँ, पर ये ला मैगी वाला कढ़ी बोलथे संगवारी हो। हमेशा डिमांड करथे कि मम्मी मैगी वाला कढ़ी बनाबे ऐसे करके। तो ये दे संगवारी हो मोर कढ़ी ह पकत हवे। और ये देखो फाइनली पक भी चुके हवे, है ना। और ये तरफ बने रहिस हे अंगाकर रोटी, बड़ी माँ हा अंगाकर रोटी बनात रहिस हे। मोला मालूम नहीं रहिस हे वीडियो शूट करूँ करके सोचे रहे हूँ, लेकिन पूरा बन गे रहिस हे तब देखे हूँ मैं हा, तो फिर मैं नहीं बना पाए हूँ। तो कढ़ी और ये बनाना है संगवारी, खाना है, है ना। और देखो हमर गाँव में का आए रहिस हे नंदी बइला वाला, नंदी बइला ला ओमे डाले हे संगवारी हो गाड़ी में, और पैसा और चावल लेत रहिस हे। स्कूल जाने के लिए तैयार है और परी का टिफिन भी तैयार है। परी, पापा वीडियो देख रहे हैं, पापा को बोल दो, पापा मैं स्कूल जा रही हूँ। पापा, मैं आपका वीडियो देख रही हूँ। अरे पापा देख रहा है आपका वीडियो। बाय पापा बोल दो। बाय पापा। इधर तो देखो। हाँ, परी नया ड्रेस पहन के स्कूल जाने के लिए रेडी। बाय कर दो बेटा। स्कूल तैयार हो गई, गाड़ी आने वाला है। बाय बाय दोस्त। कैसा लग रहा है आपको नया वाला पहन के? अच्छा लग रहा है? अभी नया वाला ड्रेस आही करे स्कूल में। गंदा होही बेटा, गंदा होही, उठना। तेरा टाटा ही बैठूंगा। अभी ना बुधवार और शनिवार को ये वाला पहनही और बाकी दिन वाला ड्रेस ला। कैसे नहीं आते गाड़ी, टाइम हो गई। परी ते तोर जूती में रेती ल भर के लानबे तन कैसे करबो बेटा? हाँ? मसाला बनाबो। हाँ। तो देखो, बनाबो मसाला रेती में। हाँ, वैसे भी हमर घर रेती नहीं है। थोड़ा थोड़ा एक रेती हवे ना, बोरी भर के रखे वो ज्यादा है। त ए जूता में कहाँ से रेती लाथस ते हा? मोर स्कूल से। कैसे, का सोच के लाथस? काबर की घर टूट जाही, त ओला ज्यादा बनाही कहिके। वही रेती ल जूता में डाल डाल के लाथस ते हा? हाँ। किसी की कितने हाँ, ते सोचे रहता, त तुम्हारे स्कूल में रेती रहिथे, त तुम रेती में खेलो ना, रेती लाओ ना, त घोगरे तो रेती रखत रहो का? नहीं रखन हमन, हमन चोरी वोरी नहीं करत रहन। नहीं रखो। चोरी। तो मैं मना घर बना बला रही थी। हमन तो रेती में खेलनच नहीं, हमर पैर में जूता में रेती करनच नहीं। हमन तो मस्त सूखा सूखा जगह में बैठ के खेलन, मस्त तोरे जैसे गंदी गंदी जगह में बैठ के नहीं खेलन हमन हा। हमर स्कूल ड्रेस गंदा हो जाही कहिके हमन हा गंदा गंदा जगह में नहीं खेलन हमन हा। और ते तो गंदी लड़की हस, देख कैसे गंदा गंदा खेलत हस ते हा। एला फेंकूं मम्मी तहां। हाँ, तो हाथ तो गंदा हो गया ना, स्कूल जाने के लिए तैयार हो गई हो और पूरा गंदा होगा तुम्हारा ड्रेस। हाथ में तुझे हम लोग बोली मेहंदी रचाए बर, सबके हाथ में मेहंदी रहते, वो हाथ में तो नहीं लगा मेहंदी। वो दे तुम्हारे स्कूल के मन जावत हे। तो आती मेरे को मेरे मुखा। जय भारत होती, हो जाते। हाँ। खाना खा डरबे, जैसे ओमन हमर स्कूल में निकलथे, डांस करे शुरू हो जाथे। डांस करे शुरू। अद्दी पौवा परी, तुम्हारा पौवा वौवा है का? का बर? बिताए बर? हाँ, तोर चॉकलेट खाए बर आ जाही। काय चटनी बनात हस? हाँ। चटनी पीसत हस? शिव। का वाला है शिवम? का वाला है बेटा? बंधे लो, बंधे को तेरा। बंधे लो, बंधे। मंदिर नया बनत हे ये जगह। शिवम, कहाँ जा रहा है? मैं आऊँ? गद्दे कथे, चाची लिही का वो? चाची हा? चाची लेतिस का? बंधे का गद्दे हरे। गद्दा, गद्दा। सस्ता में देथे इसने मन हा। तो संगवारी हो, परी के स्कूल के गाड़ी के वेट करत करत बहुत टाइम हो गे रहिसे, गाड़ी आत नहीं रहिसे। तो मैं यहाँ परी के साथ ऐसे टाइम पास करत रहेंव यहाँ पास बैठ के। तो मोर बेटी के रंग रंग के गोठ ला सुन के मोर तो एकदम खुश से होत रहेंव मैं यहाँ, है ना, कि नानचुक लइका एकदम रंग रंग के गोठियाथे करके संगवारी हो। तो आपो मन हा, हाँ। ओकर बाद पानी, ओकर बाद मसाला में डालथे, ओकर बाद एमा लगाथे। का में? दीवार मन में घर बनाए बर। का ते मिस्त्री बनबे ते इंजीनियर बनबे? हैं? मैं पास लेके, मतलब, मैं हाँ काम करे वाली बनहूँ। और सूजी वाला बनहूँ। सूजी। का बनबे? डॉक्टर और काम करे, काम करे वाली। या स्कूल चले हम। शिवम, बाय बेटा, बाय बाय, बाय बाय। स्कूल चले हम। तो संगवारी हो, आज के वीडियो ह छोटे मोटे नानचुन बना दे हम यहाँ आप मन बर। तो आशा करत हूँ आप मन ला अच्छा लागिस होही वीडियो, अच्छा लागिस होही संगवारी हो तो वीडियो ला लाइक कर दुहू। और जे मन हा अभी तक के सब्सक्राइब नहीं करे हे मोर संगवारी मन हा, जे मन वीडियो हमेशा देखथे लेकिन अभी तक सब्सक्राइब नहीं करे हे, ते मन हा सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो मिलबो नया वीडियो में नया ब्लॉग के साथ संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।